हाँ ये बबिया थोड़ा बेटी से कथी बेटी कथी कथी ना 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 खेला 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 अरे यूट्यूब पर तो वीडियो डाला था वीडियो यूट्यूब पर यूट्यूब पर घूम यूट्यूब पर घूम हम घूमम तू घूम अब देखो यूट्यूब पर और ले बेटिया हमारे माला से खेलने का आज देखिए माला से कैसे खेलती है बेटिया माला से हला माला दे बधर टेन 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 ए बेटिया बेटिया ओ ना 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 चुप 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 रोना माना है आधर हेदन बा खाली लौके के चाहिए हाथ में रहो चाहे केनहू जाओ अधर टेन टेन डरा था ना ना धर भले माला जप माला जप में बड़ा इनका ध्यान रहता चांदनी रात में बस हो के सवा टेन टेन ना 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 चुप चलिए तू रोवा तारे की हंसा तारे माला ला एगो हले अच्छा टेन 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 इधर हले तू यूट्यूब पर घूम हाँ देख यूट्यूब पर नहीं घुमाता नहीं होता ना अच्छा तू ये बताओ लोग सा के हंसता रे की रोता रे तू कौन रोता रे की हंसता रे बोल आए आए बोल मां अच्छा भमोरा भी है ना तो भमोर ना अच्छा देख एकदम माला सामने बा और रोत बड़े तू काहे माला देखते एकदम माला से पता नहीं अगर क्या एकदम बनो अगला तो हमके रिश्ता बा क्या रे अरे हम बेटी के माला सहेली भी रहे पैक के जन्म की ना बेबी अल्लाह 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 धर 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 वही हाथ में धर वही हाथ में धर दोनों हाथ में धर और रोई है ना धर खाली एक हाथ पकड़ पकड़ ना रे हाँ धर वही हाथ धर रुक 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 धर हाले धर तोरे के दे तनी एगो है हाथ में धर एगो हाथ में धर हरे माला हो बाप माला धर हो गलो अब चुप नहीं खेल में तो हाले हो गए देखो तोरे नु भाईदा तोहर भाईदा आइदा हाले एगो हे में धर एगो हम बबिया हे में लेवा दे हालो एगो हे हाथ में धर लो एगो हे हाथ अरे धर ना तोरे नु हाले आना आना ना हाले हाले चलिए तो ठीक है इसी के साथ में वीडियो को समाप्त करते हैं फिर मिलते हैं कौन बढ़िया सा वीडियो में तब तक के लिए टाटा बाय बाय बोल दो बच्ची बोला टाटा बाय बाय टाटा बोलाते कहाँ से टाटा अच्छा ना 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 हेलो धर धर ना धर धर चिल्लाते रहो धर चल ठीक बा हो गया भाई वीडियो बंद कर दी अच्छा टाटा ना कर भी हाले आ धर धर मोबाइल ले भी हाले हाले